ये कबाली जाथे 25 ml पर स्पेयर। आज जो है खेत भ्रमण में हन, अउ खेत मन बहुत अच्छा हवे, लेकिन कुछ कुछ जगह बीमारी लग गई रहिस हे। पानी आखिरी जो है ढिलात हे, पड़ोसी एती खेत में जात हे, अउ इनके ला पड़ोसी खेत वाले ला अभी देना है, अभी लगाहूँ है पॉइंट। अउ ओदे मन में कुछ ज़्यादा बीमारी हो गई, माहू ज़्यादा अटैक हो गई हे, तो कंट्रोल है अभी फिलहाल तो। लेकिन आने वाला टाइम में अभी दवाई जो है डालना है, काबर वो जगह जो है माहू के प्रकोप है बोला, कौआ के पेड़ करा। ये पारकर घर के खेत हरे, ये हमर प्लाट हरे, तो पानी चालू करे ल बोले, तो पानी एती चालू हो गए। अब जात हूँ वो जगह आखिरी में, जहाँ सामने वाला खेत में पानी जो है चलत हवे, तो कितना पानी चलत ओला देख लेत हूँ। एती ये वाला हरुणा धान में पानी बहुत दिन हो गए बंद हो गए, चटके भी चालू हो गए। मान के चलो दिवाली मान के ये वाला खेत मन ला लूना है। ये हरे सामने पार्टी वाला मन के खेत, तो एमे पानी भर गए लगभग, यहाँ से पानी आवत होही। ये देखा, ये वाला खेत में पानी डाले रहेन, यहाँ से पानी देत हवे वही बना के। अभी अपन के खेत हरे ठाकुर वाला। 15 minutes later. Papa बोले रहिसे कि कौहा पेड़ कर जो है वाजिम में माहू हो गए, तो एकदम सही बात हरे। ये दे, माहू हा कुछ ज़्यादा ही हो गए, पूरा ऊपर आ गए है। ये दे कीड़ा मन हा, तो ये जगह पर मैं हा एक स्पेयर कम से कम घोर देथों, कम से कम ये एरिया ला मैं हा बचा सकथों। ओकर बाद जो है दवाई लाए बर तो जाना हवे। तो एक स्पेयर मारना है दवा, तेकर लिए अपन पास एक कबाली थोड़ा से, कबाली जो है ये है बायोटेक्निक हरे, है गैस बनाए बर प्रोफेनोफास, तो ये दोनों ला मिला के जो है मैं हा मार देत। ये कबाली जाथे 25 ml पर स्पेयर, अउ ये वाला अपन प्रोफेनोफास जाथे 40 ml पर स्पेयर। फाइनली ये मा जो है दवा डला गया, अउ ये दे मैं घोरत हूँ। एकर से पहली मैं हा दवा मारे रहे हूँ बेहतरीन वाला, ये हरे विस्टोरिया, ये माहू के लिए पड़े रहिस हवे, कम से कम 20 दिन हो गए, तो हल्का हल्का दिखत हे। ऐसे तो अच्छा कंट्रोल करथे। ये टेक्निकल के अगर बात करन, ट्राइफ्लूमेजोपायरम, तो ये बहुत अच्छा दवा लगिस हे। 4800 रुपया में 4 एकड़ के ला ले रहे हूँ सीधा। ये हा 2400 रुपया के 100 ग्राम आथे, तो ठीक रहिस हवे, अच्छा रिजल्ट है एमे, तो वही पड़े है, तो थोड़ा बहुत दिखत है एमे जो है मार देथों मैं। 5 minutes later. ये एमा जो है भरा गे पानी 15 लीटर के, अब एला जो है चालू करना है। फोर स्ट्रोक मोटर हरे, बहुत अच्छा है। 7500 में एला जो है हमन खरीदे रहेन, रायपुर से ले रहे हूँ, ये रायपुर JS machinery. ये मस्त चालू हो गया, एक नंबर। अब जात हूँ छिड़के बर, एला नीचे करे लगे। 1 hour later. Finally जो है मैं हा एक स्प्रेयर दवा मार के निकल गया हूँ। और माहू एक ऐसे कीड़ा हरे जे धान मा अगर लग गए तो इतना जल्दी जल्दी जो है वो फैलथे, मतलब पूरा धान के फसल ला जो है वो पूरा खराब कर दी। तो अभी तो रोकथाम हो जी वो जगह, जहाँ जगह मारे हो, लेकिन अभी 3 एकड़ मा जो है अउ मारे लगही अधिया रेगहा वाला खेत मन मा। तो ओकर लिए जो है मोला दवाई लाए लगही, विस्टोरिया मारे रहूँ, ओकर बावजूद फिलहाल तो ठीक है, लेकिन आने वाला 5-7 दिन बाद मारे लगही, तेकर लिए दवा ला के पहली रखे लगही। तो आज के ब्लॉग यहीं तक है, बाकी का है यार, बने रहो। जय हिंद, जय भारत।